ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसर चरण म सात संसदीय क्षेत्र म काली होय मतदान म करीबन 72 प्रतिशत मतदान होइस। सबले जादा सरगुजा लोकसभा क्षेत्र म 80 प्रतिशत अउ सबले कमती बिलासपुर लोकसभा क्षेत्र म 65 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कोति ले 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के नतीजा काली होही जारी। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म गरज चमक संग छींटा बौछार होय अउ गाज गिरे के देहे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसर चरण म सात संसदीय क्षेत्र म काली होय मतदान के आंकड़ा आ गे हे। निर्वाचन आयोग कोति ले जारी आंकड़ा के मुताबिक ये सबो लोकसभा क्षेत्र म करीबन 72 प्रतिशत मतदान होइस हे। सबले जादा सरगुजा लोकसभा क्षेत्र म करीबन 80 प्रतिशत मतदान दर्ज करे गिस। उहें, सबले कमती बिलासपुर लोकसभा क्षेत्र म करीबन 65 प्रतिशत मतदान होइस। उहें, रायगढ़ लोकसभा क्षेत्र म 79, जांजगीर चांपा म 68, कोरबा म 76, दुरूग म 74 अउ रईपुर लोकसभा क्षेत्र म करीबन 67 प्रतिशत मतदान होइस। विधानसभावार आंकड़ा के बात करन त रायगढ़ लोकसभा क्षेत्र के धरमजयगढ़ विधानसभा क्षेत्र म सबले जादा 84.61 प्रतिशत मतदान होए हे। उहें, रईपुर लोकसभा क्षेत्र के रईपुर पश्चिम विधानसभा क्षेत्र म सबले कमती 56.65 प्रतिशत मतदान दर्ज करे गिस। उहें, बछर 2019 म होए लोकसभा चुनई म ये सातों लोकसभा क्षेत्र म करीबन 71 प्रतिशत मतदान होए रिहिस। पाछू बेरा के तुलना म ये बखत ये संसदीय क्षेत्र मन म मतदान के प्रतिशत करीबन 1 प्रतिशत जादा हवय। खबर के मुताबिक, राज्य के 11 लोकसभा सीट म पहिली चरण म 19 अप्रैल के बस्तर म, 26 अप्रैल के दूसर चरण म तीन लोकसभा सीट राजनांदगांव, कांकेर अउ महासमुंद म मतदान होए रिहिस। वोट के गनती 4 जून के होही अउ इही दिन चुनाव के नतीजा आही। प्रदेश म तीसर चरण के मतदान होए के बाद ईवीएम अउ वीवीपैट मशीन ल सुरक्षा के संग जिला म बनाए गे स्ट्रांग रूम म सील कर दे गे हे। उहें, स्ट्रांग रूम के बाहिर सुरक्षा के चाक चौबंद व्यवस्था करे गे हे। संगे संग सीसीटीवी कैमरा ले सरलग नजर राखे जात हे। बलरामपुर जिला के भेलवाडीह के लाइवलीहुड कॉलेज म बनाए गे स्ट्रांग रूम म ईवीएम अउ वीवीपैट मशीन ल जिला निर्वाचन अधिकारी रिमिजियुस एक्का, वरिष्ठ पुलिस अधीक्षक अउ राजनीतिक दल के प्रतिनिधि मन के मौजूदगी म सील करे गिस। उहें, सक्ती जिला के नंदेली भाठा के स्ट्रांग रूम म ईवीएम मशीन ल सुरक्षा के बीच राखे गे हे। जिला प्रशासन कोति ले सीसीटीवी कैमरा ले निगरानी करे जात हे अउ एखर बर मॉनिटरिंग कक्ष घलो बनाए गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि भारतीय जनता पार्टी ह लोकसभा चुनाव विकसित भारत के विजन म लड़े हे। उहें, कांग्रेस नेता मन सिर्फ झूठ के संग दीन। श्री साय ह सोशल मीडिया म केहे हे कि कांग्रेस ह संविधान अउ आरक्षण म सरलग भरम फैलाए के प्रयास करिस। एखर बर फर्जी वीडियो घलो वायरल करे गिस। ओमन ह किहीन कि प्रदेश के जनता ह लोकसभा चुनई म वोट डार के भाजपा बर अपन भरोसा जतइन हे। श्री साय ह उम्मीद जतइन कि छत्तीसगढ़ के सबो 11 लोकसभा सीट म भाजपा उम्मीदवार जीतही। उहें, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह किहीन कि छत्तीसगढ़ के विकास बर जनता ह भाजपा के पक्ष म मतदान करे हे। ओमन यहू किहीन कि तीसर चरण के चुनाव म मतदाता मन म बहुते उत्साह देखे गिस। श्री सिंहदेव ह किहीन कि जनता, सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण बर भाजपा के सरकार चाहत हे। दूसर कोति, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहीन कि ये चुनाव देश के संविधान अउ लोकतंत्र ल बचाए बर हे। ओमन किहीन कि मतदान के बाद पोलिंग बूथ के बाहिर मतदाता मन के रुझान कांग्रेस कोति दिखाई दीस। किसान, मजदूर अउ माईलोगिन देश म कांग्रेस के पक्ष म हवय। प्रदेश म लोकसभा चुनाव के तीसर चरण के मतदान होए के बाद भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंहदेव ओडिशा के चार दिवसीय दौरा म हवय। ओमन 11 मई तक कोरापुर, रायगढ़, गुनपुर, जयपुर अउ कोटपाड़ म राखे गे बैठका के संग कतकोन कार्यक्रम म संघरही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कोति ले 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के नतीजा काली जारी करे जाही। मंडल के सचिव पुष्पा साहू ह आकाशवाणी समाचार ल बतइन कि परीक्षा परिणाम काली मंझनिया 12:30 बजे रईपुर के छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सभागार म जारी करे जाही। पढ़इया लइका अपन परीक्षा के परिणाम मंडल के वेबसाइट म देख सकही। खबर के मुताबिक, 10वीं के बोर्ड परीक्षा म करीबन 3.5 लाख अउ 12वीं के परीक्षा म करीबन 2.5 लाख विद्यार्थी शामिल होए रिहीन। कथित शराब घोटाला मामला म पुलिस रिमांड म चलत शराब कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन के घर म आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ह छापामार कार्रवाई करे हे। आज बिहनिया ईओडब्ल्यू के अधिकारी त्रिलोक सिंह ल पुलिस कस्टडी म लेके भिलाई के नेहरू नगर म उंखर घर पहुंचिन। कुछ दिन पहिलीच घर म छापा मारे गे रिहिस, तभे कार्रवाई के बेरा जम्मो अलमारी मन ल सील कर दे गे रिहिस। आज त्रिलोक सिंह के आगू सीलबंद अलमारी ल खोले गिस। इही बीच उंखर घर के बाहिर सुरक्षा बढ़ा दे गे हे। उहें, ईओडब्ल्यू के टीम ह शराब कारोबारी विजय भाटिया के बंगला म घलो दबिश दे हे। अक्ती के मौका म बाल विवाह ल रोके बर प्रशासन कोति ले सावधानी बरते जावत हे। राजनांदगांव म बाल विवाह ल रोके बर प्रशासन ह तीन स्तर म निगरानी समिति बनाए हे। ये समिति जिला, जनपद अउ ग्राम पंचायत स्तर म काम करही। समिति कोति ले बाल विवाह ल रोके बर तीर तखार के गांव म निगरानी करे जात हे। जिला कलेक्टर संजय अग्रवाल ह किहीन हे कि बाल विवाह के सूचना मिलते तुरते कार्रवाई करे जाए। बाल विवाह के जानकारी जउन ल भी मिलय, ओमन टोल फ्री नंबर 1098 म सूचना दे सकत हें। राजनांदगांव म रेलवे पुलिस बल, आरपीएफ के टीम ह अग्नि सुरक्षा ल लेके जागरूकता अभियान चलाइन। ये दौरान आपातकालीन अग्नि सेवा सहायता कोति ले रेल कर्मचारी, सफाई कर्मचारी, अधिकारी अउ कर्मचारी मन ल आगी बुताए बर अग्निशामक यंत्र ल बउरे के तरीका बताए गिस। उहें, रेलवे कॉलोनी म रहवइया लोगन अउ लइका मन ल आगी लगे म कइसे बचाव करे जा सकत हे, एखर जानकारी दे गिस। नारायणपुर जिला म एफएम रेडियो के बढ़वार ल लेके आकाशवाणी रईपुर के उप महानिदेशक अभियांत्रिकी वी राजेश्वर एक दिन के दौरा म आज नारायणपुर पहुंचिन। ये मौका म ओमन कलेक्टर विपिन मांझी ले भेंट करके जिला म एफएम रेडियो स्टेशन के स्थापना खातिर करे जात काम के संबंध म गोठ बात करीन। नारायणपुर जिला के रामकृष्ण मिशन आश्रम के खेल मैदान म छत्तीसगढ़ मेंस फुटबॉल लीग प्रतियोगिता होवत हे। आज रईपुर के रामा एफसी अउ आरकेएम के बीच खेले गे मुकाबला म आरकेएम ह रामा एफसी ल 0 के मुकाबला म 2 गोल ले हरा दिस। एती कबीरधाम जिला म 10 ले 31 मई तक प्रशिक्षण शिविर लगाए जाही। एमा hockey, volleyball, baseball, softball, karate, badminton, handball, kho-kho, kabaddi, football अउ एथलेटिक्स जइसन खेल ला शामिल करे गे हे। उहें, राजनांदगांव के हॉकी खिलाड़ी अनिशा साहू ला भारतीय जूनियर महिला हॉकी टीम बर चुने गे हे। ओमन नीदरलैंड म 18 ले 31 मई तक होवइया अंडर 21 बालिका हॉकी चैंपियनशिप म भाग लिही। ये प्रतियोगिता म भारत समेत बेल्जियम, जर्मनी, नीदरलैंड के टीम ह भाग लेवत हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म छुटपुट बरसा अउ गरज चमक संग छींटा बौछार होय के संभावना जताए हे। उहें, एक दू जगह म हवा गरेर संग गाज गिरे के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा राजस्थान के ऊपर बने हे। उहें, एक द्रोणिका राजस्थान ले असम तक हवय, जेखर प्रभाव ले प्रदेश के मौसम म फेरबदल होवत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसर चरण म सात संसदीय क्षेत्र म काली होए मतदान म करीबन 72 प्रतिशत मतदान होइस। सबले जादा सरगुजा लोकसभा क्षेत्र म 80 प्रतिशत अउ सबले कमती बिलासपुर लोकसभा क्षेत्र म 65 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कोति ले 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के नतीजा काली होही जारी। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म गरज चमक संग छींटा बौछार होए अउ गाज गिरे के देहे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।